खुला बोरवेल म गिरे के बाद देश के सबसे बड़े रेस्क्यू ऑपरेशन म सकुशल निकाले गए जांजगीर जिला के राहुल साहू ल 10 दिन के उपचार के बाद अस्पताल से छुट्टी मिल गए हे। राहुल ल अपोलो अस्पताल से ओकर गांव पिहरी ले जाए बिलासपुर अउ जांजगीर पुलिस अउ प्रशासन के टीम तैनात रहिन। राहुल के पूरा तरह से ठीक होके घर लौटे म परिजन अउ गांव वाला मन के बीच खुशी देखत ही बनिस। बता दन के राहुल साहू ल 105 घंटा तक चले एनडीआरएफ, एसडीआरएफ, भारतीय सेना अउ प्रशासन के संयुक्त अभियान म सकुशल निकाले गए रहिस। 15 जून के बोरवेल से बाहिर निकाले जाए के बाद उपचार बर बिलासपुर के अपोलो अस्पताल म भर्ती कराए गए रहिस। एक-एक महीना के अंतराल म राहुल ल चेकअप बर बुलाए गए हे अउ अवइया दिन म राहुल के स्पीच थेरेपी घलो शुरू हो जाही। हम लोग की सबके टीम वर्क चल रहा है, जिसमें कि भोजन उसको शुरू में थोड़ा उतना नहीं ले पा रहा था वो, फिर हमने उसकी चॉइस के हिसाब से जब हमने धीरे-धीरे उसकी माता जी से हमने बात किया और उनकी माता ने उसका जो लाइकिंग है, डिसलाइकिंग है, वो बताया, तो उस हिसाब से हम उनको हाई कैलोरी, हाई प्रोटीन और एक्स्ट्रा लिक्विड डाइट हम लगातार उसका धीरे-धीरे बढ़ाते रहे। ये जो ब्लड में इन्फेक्शन की ये जो है इन्फेक्शन की, ये आपको डॉक्टर साहब, इन्फेक्शन की बात, वो तो इम्प्रूव, हमारी जो मैडम जो देख रही हैं, डॉक्टर इंदिरा मिश्रा, वो आपको ज़्यादा अच्छे से बता पाएंगे। ସିଧାସଳଖ ଦୃଶ୍ୟ ରାହୁଲ, ଯେଉଁ ଦୃଶ୍ୟ ଦେଖିବା ପାଇଁ ସମଗ୍ର ଦେଶ ଅନେକ ଅପେକ୍ଷା କରି ରହିଥିଲା, ସେହି ରାହୁଲ ଏବଂ 15 ତାରିଖ ରାହୁଲ, ଆଜିର ରାହୁଲ ଭିତରେ वो नाम है संघर्ष का, वो जीवंतता का वो नाम है राहुल।